धमतरी के गंगरेल बांध परिक्षेत्र म आयोजित जल जगार सम्मेलन म शामिल होइन विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री अरुण साव घलो रिहिन मौजूद। केंद्रीय जल शक्ति मंत्रालय अउ राज्य सरकार के सहयोग से आयोजित जल जगार महाउत्सव में अंतर्राष्ट्रीय जल सम्मेलन के माध्यम से जल संरक्षण के जोन प्रयास करे जात हे, ओकर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह और प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह सराहना करिन हे। ये जल जगार में शामिल होए के मौका में छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह किहिन कि प्रदेश में जल संरक्षण की स्थिति काफी अच्छा हे। यहाँ प्राकृतिक रूप से नदी, नरवा, प्रपात काफी बड़ संख्या में मौजूद हे। संगे संग गंगरेल बांध इतना 100 साल पुराना होए के बाद भी आज तक प्रदेश के सिंचाई के बड़ी जिम्मेदारी ला निभावत हे। ए मौका में नगरीय प्रशासन मंत्री और उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि धमतरी में जल संरक्षण और जल संचय के प्रति लोगन मन ला जागरूक करे के उद्देश्य से जो जल जगार होए हे, वो निश्चित रूप से काफी सफल रहिस हे, काबर कि एमे देश भर के विशेषज्ञ मन शामिल होइन और यहाँ के लोगन मन ला जल संरक्षण के उपाय के बारे में विस्तार से जानकारी दीन। एमा पर्यावरण के क्षेत्र में काम करने वाला जल के संरक्षक, नीति निर्माता, विशेषज्ञ और गैर सरकारी संगठन के लोगन मन भी अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।